केहू के प्यार भइल बा। हेलो, हाँ बोला। अपने दोस्त लोग के साथ मूवी देखे जाते ही जाई का? तेम में पूछे वाली कौन बात है, जाना। वैसे मूवी कितने बजे के बाद? सजिया के 7 बजे। अच्छा, तो कपड़ा का पहन के जात हूँ। हम तो के फोटो भेजत हई। ठीक बा। जिंदगी संवर गइल प्यार तोहर पाके। तोहार ओढ़नी कहाँ बा? ई ड्रेस में ओढ़नी ना बा। ये कपड़ा चेंज करा, दूसरा कपड़ा पहन के जा। ये कपड़ा में कहीं नहीं जाके बा। ठीक बा। ये मत सोचिए कि हम तोरे ऊपर जुल्म करत हैं। ये दुनिया वाले लड़की लोग के जल्दी जज कर लेने, और हम ना चाहिए कि तोरे ऊपर की वो आंख उठा के भी देखे। हाँ मार करेजा, हमके पता है तू हमरे भलाई खातिर कहत हवा। वैसे पूछबा ना, हम मूवी देखे लड़का के साथ जाती है लड़की के साथ? तोहरे जिंदगी में 1000 लड़का काहे ना आ जाए, लेकिन हमके पूरा भरोसा बा कि तू हमार जगह केहू के ना देबू। तोहरा से प्यार भइल बा।